हेलो। हाँ, हेलो। हाँ, कुँड़ुख़ वर्ल्ड से बोल रहे हैं सर? हाँ, बोल रहा हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड से। हाँ, मैं जॉर्ज मिंज बोल रहा हूँ शिमला से। जोहार। जोहार, जोहार, ओलग्गी। ओ, निंगा हूँ ओलग्गी। हाँ, शिमला ती बअदय, बहुत अच्छा लग्गिया। हाँ। अच्छा, तिंगा अतने में एकदम खुशी लग्गिया। खुशी लग्गिया ना? अरे, निंग्है यूट्यूब नू ईरकन ता बाचकन, हौड़ी मन्ना चाहिए बाचकन बा निंग्है। काला का मौका ख़क्खरो मला शिमला। हाँ, हाँ, बिल्कुल बराबर, हाँ। तो शिमला नू एड़पा रई का? मला एन छत्तीसगढ़ बिलासपुर नू रहचकन अगु। हाँ। एन रअदन, एन अगदन जशपुर जिला तन अगदन। अच्छा। जशपुर जिला मुसगुटी। ओ, अच्छा। और बिलासपुर नू पोस्टिंग रहचा एंग्है, केंद्रीय सांख्यिकी विभाग नू। हाँ। तो बिलासपुर ती प्रमोशन मंजकन ती शिमला बरचकादन, असिस्टेंट डायरेक्टर मंजकन ती। अच्छा, अच्छा, मतलब ये सेंट्रल गवर्नमेंट की सर्विस के बा? हाँ, हाँ, गवर्नमेंट ही जितना सर्वे मनी ना, हाँ। तो पूरा कंडक्ट एम्है विभाग ती मनी। पूरा महालेखाकार बअनर आदिम मला? मल्ली, ईद अलग हके, ईद सर्वे विभाग हके, प्लानिंग विभाग ता हके। ओ, अच्छा, अच्छा। मिनिस्ट्री ऑफ प्लानिंग भितरे रई ईद हके। ओ। अलग, बहुत बढ़िया है ना। हाँ। तो इसन एंगा हन्ने भारतीय सांख्यिकी सेवा नू एंगन शामिल नंजर ता असिस्टेंट डायरेक्टर मंजकन ती शिमला बरचकादन भाई। अच्छा, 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 बहुत बढ़िया, बहुत बधाई निंगा गे। हाँ। दव पोस्ट नू रअदय, है ना? हाँ। नम्है कुँड़ुख़ारिन हूँ नतगा गुट्ठी, है ना, इतनी बेनिफिट चिआ। हाँ। अब क्या हन्ने एसएससी ती का क्लब भितरी परीक्षा मनी तैयम ती बरनर ना, और नम्है कुँड़ुख़र बहुत कम दिम पास मन्नर एसएससी एग्जाम नू बा। अच्छा, एसएससी बा ख़ने स्टाफ सिलेक्शन कमीशन। हाँ, स्टाफ सिलेक्शन कमीशन ती बरनर, तो या इकोनॉमिक्स सब्जेक्ट जो पढ़चकनर आर परीक्षा चिआ ओंगनर बा, इकोनॉमिक्स और कॉमर्स और हन्नी मैथ्स, अच्छा। और हन्नी, हाँ। हाँ। Are subject ती पढ़चकनर आर परीक्षा चिआ ओंगनर बा। ओ। तो एन इकोनॉमिक्स ती एमए नंजकन बा। अच्छा। जबलपुर ती। हाँ, हाँ। और हाई स्कूल गे लोहला ती नंजकन। अच्छा, तो इदी की योग्यता एन्दरा रई? ग्रेजुएशन रई का? बीए, बीए। अच्छा, बीए रई है। बीए नू निंग्है इकोनॉमिक्स, मैथ्स और स्टैटिस्टिक्स पढ़ना चाहिए बा। अच्छा, तो कॉमर्स नू का पढ़ना रई इबड़ा गुट्ठी? हाँ, कॉमर्स नू पढ़ना। तो ओन्टे सब्जेक्ट इकोनॉमिक्स होना और सांख्यिकी होना चाहिए बा। हाँ। हाँ। कॉमर्स गुट्ठी नू रई इबड़ा गुट्ठी सब्जेक्ट। हाँ, सब्जेक्ट रई ओन्टे। तो बहुत बढ़िया जानकारी चिआ गे है ना कि कुँड़ुख़र कानर नेका। हाँ, बिलासपुर नू एड़पा एड़पी, बिलासपुर नू कम से कम तसन ख़द्दर गुट्ठी रअनर बा, एन इसन ओरते गला रअदन, शिमला नू अक्कुन। ओ। लेकिन निंगा गे असन अंदा दव मल लग्गी होते, कुँड़ुख़र गुट्ठी रअनर का मल्लर असन? निंग्है झारखंडियर कुँड़ुख़र रअनर? ओ, झारखंडियर हूँ एकदम, ईर हूँ आधा बिहारी हिकनर मला, ईर हूँ। हाँ, आधा बिहारी, पूरा इस्ता पूरा मिशन स्कूल नू आरिम कला काम नन्नर या पियून या टीचर उचर सब आरिम कला इसन बग्गे रअनर बा। हाँ, इस्ता मिशन, मने, इस्ता मिशन झारखंड ता कुँड़ुख़र उर्मी मिशन ख़क्खरोर बा। हाँ, उर्मी ख़क्खरोर बेसन। छत्तीसगढ़ नू हूँ एरदन एन, चाहे बिलासपुर मनो, चाहे रायपुर, चाहे अंबिकापुर, उर्मी गुसन झारखंड तरतर एथरनर स्कूल गुट्ठी नू, मिशन स्कूल गुट्ठी। हाँ, हाँ। तो जक्कु अजगो बैंक गुट्ठी नू आरिम एथरओ। हाँ, बैंक नू बग्गे निंग्है बिहारी और झारखंड नू ख़क्खरोर बैंक नू गा। हाँ। ज्यादा आरिम ख़क्खरोर बैंक नू ने। निंग्है डुंग डुंग, एक्का, लकड़ा, तिरकी, एन्नेम ख़क्खरोर बा, पूरा बैंक नू बा। हाँ, ख़ने बेर बाचकन आधा झारखंडी हिकनर। हाँ। आधा बिहारी हिकनर बाचकन। हाँ, पूरा आधा बिहारी बा। हालांकि एन हूँ हिकदन बा झारखंडी एन्नेम हिकदन। हाँ, हाँ। एन हूँ झारखंड ता एन्नेम हिकदन, तो एन हूँ आधा बिहारी हिकदन बा। ऐसे। हाँ। और इन्नेला बेंजा काजी हूँ झारखंड नू कालर बा छत्तीसगढ़ तर ढेर। अत्रम चलरअनर इन्नेला। हाँ, ज्यादा लगाव रई लगी झारखंड। हाँ, ज्यादा लगाव रई, हो। ऐसे है। हाँ। एन है यूट्यूब नू ईरकन बाचकन, इसी संगे कछनखरना चाहिए बाचकन, ती नकड़ फुर्सत रअदन ख़ने ऑफिस रअदन लगाबअदन बाचकन बा। हाँ, मतलब उदाहरण जगह है, अच्छा लगी कछनखरआ गे होरमर ती। एन हो ऑफिस गुट्ठी कादन एसन कुँड़ुख़र का रअनर ना, असन एन कुँड़ुख़ तिम शुरू नन्दन बा। भले ही सामने वाला छौड़ी मनो से मल मनो से बा। हाँ, अच्छा दव नन्दन एन, अच्छा दव नन्दन। एन हूँ अन्नेम नन्दन, ई जगह कुँड़ुख़र एथरर मला कुँड़ुख़ शुरू नन्दन। हाँ, भले कई बार का रिस्पॉन्स मल ख़क्खरई, और अन्नु हूँ और हिन्दी शुरू नन्दन। हाँ, हिन्दी बअनर बा, हाँ। हिन्दी बअनर, अन्नु हूँ कोशिश नंजरदन, लेकिन अन्नु हूँ आर अगर हिन्दी में बअनर होले फिर अन्ती एन्देर ननो, हिन्दी में बअना पड़ा। हाँ, तो अदिन का बअना, सामने वाला से एकासे बेचारा अदिन थोड़े ताड़ो बा। हाँ, लेकिन दिक्कत ईद रई मला कि एन अख़ालदन का आस कुँड़ुख़ अख़दस। हाँ, हाँ। अन्नु हूँ आस कुँड़ुख़ मल कछनखरदस, थोड़ा सा जिया सन्नी मनी काली। हाँ, जिया के सन्नी मनी, हाँ। कि ईस एन्देर गे एन्ने मल कछनखरदस, जैसे मल लग्गो बा। हाँ, अन्नेम लग्गी बा। तो बहुत बढ़िया लग्गिया निंग्है ती कछनखरआ गे। हाँ। और कुल लॉकडाउन रई तन शिमला कुन बरआ गे मुश्किल लगे बा। अब मई ही बाद नुम कुद्दना ही चांस रई नहन बा। हाँ, हाँ, शिमला, हाँ, कुन शिमला मल्ला केरका है कुद्दा गे, उहुँ ना कालो ना। अच्छा, हाँ, हाँ। कुद्दा गे जाको अड्डा गुट्ठी तरा कुद्दका ना शिमला दिम अरगन कुद्दा। हाँ, हाँ। तो बहुत नामी अड्डा रई असन। हाँ, हाँ। और ओंघोन। हाँ, हाँ। तो शिमला का एकसन उत्तराखंड नू पड़ा रई का एकसन? हिमाचल नू। अच्छा, हिमाचल नू। हिमाचल प्रदेश अदी ख़ोख़ा निंगा उत्तराखंड पड़ा रई। ओ, हाँ, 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 हाँ। तो इनका बहुत बढ़िया अड्डा अस्ते कुन हन्नी हिमालय गुट्ठी हूँ इथरी होते बा। हाँ, हिमालय बॉर्डर के से कटे गिच्छा, ढेर गिच्छा का 300 किलोमीटर पड़ा रई बा हिमालय का। ओ, लेकिन परता का इथरी होते न मला? परता माले एथरो, इसन एथरो कटगा और 300 किलोमीटर हाड़ी कोय होले निंगा हिमालय एथरो बा। ओ, अच्छा, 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 ने, ओ। ने क्या? इदा हन्नी दार्जिलिंग गुट्ठी केरका रहचकन हो। हाँ, हाँ। गजगोर ई एन्ती वेस्ट बंगाल नू रई मला? हाँ, वेस्ट बंगाल नू, हाँ। दार्जिलिंग केरका रहचकन, हाँ, गास्ते कुन एकदम का हेद्दे में एकदम इथरी हिमालय। हाँ, हाँ। गास्ते कुन एथरई। तो उत्तराखंड गुट्ठी हूँ कुछ जगह रई, अस्ते कुन हिमालय गुट्ठी रई लगी। हाँ, हाँ, अत्ते तो आद के बॉर्डर दिम समझा रहा। ई हिमाचल हूँ बॉर्डर नू रई। ओ। ओ। बढ़िया। तो कुद्दा पूरा बर्फ, बर्फ, पूरा बर्फ इस्ते की इथरी वो परता नू पूरा बर्फ, बर्फ। हाँ, हाँ, हाँ। ओ। निंग्है धर्मशाला तरा कोय लगत पूरा साल भर बर्फ वाला एरिया इथरी अस्ते के बा। हाँ। धर्मशाला डिस्ट्रिक्ट हगे ओन्टे। हाँ, हाँ, हाँ। तो अक्कुन एन्देर पोस्ट नू रअदन बाचका, assistant director. Assistant director. हाँ, और एम्है एन आईएसएस कैडर नू बरचकादन बा। ओ। भारतीय सांख्यिकी सेवा। अच्छा, अच्छा, अच्छा। कैडर नू रअदन बा। तो ईद का क्लास 1 पोस्ट हिके होते मला? हाँ, हाँ, क्लास 1। हाँ। तो ये प्रमोटेड मंजका की बरचका? हाँ, प्रमोशन ती बरचकादन। अच्छा, तो शुरू नू निंग्है नियुक्ति एन्देर नू मंजकी रहचा? शुरू निंग्है इन्वेस्टिगेटर, अन्वेषक रहचकन शुरू नू। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। शुरू नू अन्वेषक, तहाँ अइय्या ती प्रमोशन मंजकन ती वरिष्ठ सांख्यिकी अधिकारी। अच्छा। तहाँ वरिष्ठ सांख्यिकी अधिकारी ती असिस्टेंट डायरेक्टर। हाँ, अंकेक्षक बअनर बा? हाँ। अंकेक्षक। एम्है छत्तीसगढ़ नू चार जगह ऑफिस रई। रायपुर हेड ऑफिस, जोनल, रीजनल ऑफिस, तहाँ दुरुग, तहाँ बिलासपुर, तहाँ अंबिकापुर। अच्छा, चार जगह, चार ठो ऑफिस रई। भले अक्कुन हिमाचल ती इजगो किर्रना की कुछ विचार रई का? अक्कुन जुलाई नू तो रिटायर मनोस बा, एम्है असिस्टेंट डायरेक्टर रायपुर नू। अच्छा, अच्छा। तो पोस्ट खाली मनो होले एरोन बा। ओ। तो अन्नु गा ट्रांसफर गे अप्लाई नन्ना पड़ारो मला? हाँ, ट्रांसफर नू अप्लाई नन्ना पड़ारो, मिनिस्ट्री लेवल नू मनी बा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो निम्है ट्रांसफर गुट्ठी असन मिनिस्ट्री ती नन्नर असन अन्नी? हाँ, मिनिस्ट्री, सेक्रेटेरिएट ती। ओ। आईएसएस हन्नी कैडर ऑफिस ती। अच्छा, अच्छा, अच्छा। तब का, मतलब कि कोई गारंटी हूँ मल्ला कि एकदम मनो ती सोच के डरना मनो बा। हाँ, गारंटी के मल्ला बा। हाँ। लेकिन पोस्ट खाली रई होले चिअना लगना रई। हाँ, ती हन्नी होम की, हाँ। एड़पन एरते हुए, हाँ, हाँ। एड़पा बिलासपुर, जशपुर में रई ता हिसाब से चिओ। हाँ, चिओ लगोर बा। हाँ। हाँ, लेकिन लोकेशन हूँ एरना लगो। हाँ, कोई ना कोई ग्राउंड कमना लगो बा एप्लीकेशन नू। हाँ। तो बहुत बढ़िया नीन फोन नंजका, एकदम दव कत्था है, बड़ा। हाँ। ठीक होले साहब, है ना? अच्छा, ठीक है, ती